ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि।
ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि।
ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनो हरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुर्ध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनो हरि।